कृपया हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन के बटन को दबाइएगा। हमर गांव में चकरा पंडित आए किथे, जाहूं ओकरे जगह चेला के काम करहूं। अगर मोर काम मिल गे त ओकरे संग महूं खाहूं, भोगाहूं सारे ला। हाँ, बढ़िया हे। हरिओम, हरिओम, हरिओम। चकरा साधु कहिथे मोला, बड़े बड़े जजमान मन घर जजमानी करे ल जाथंव मैं हा। हरिओम, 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 हरिओम। आज थोकन टाइम मिलिस हे मोला, त भगवान के भक्ति म मैं लीन हो जाथंव। हरिओम, हरिओम, हरिओम। चकरा साधु कहिथे मोला। इही हरे चकरा महाराज तइसे लागथे, मोर तो काम बन गे। ए महाराज, गुरुजी, भैरा वैरा हो गे का? ए महाराज, ए महाराज, चकरा, ए चकरा, चकरा। कोन हे रे? पाँव परत हंव महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। कइसे नइ उठस गा? अरे का करे, भगवान के भक्ति में लीन हो गे हंव बेटा। हाँ। हाँ। गुरुदेव। हाँ बेटा। महूं ला अपन चेला बना लेते गुरुदेव। मोर चेला बनना अतका सहज नइ हे बेटा। काबर गा? बर के खोसरा में रहि के, हाँ। बेसरम पत्ता ला खा के, हाँ। 6 महीना तप करे हंव बेटा, तब मोला चकरा पंडित कहिथे। वाह, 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 जय हो गुरुजी, जय हो, हाँ। जय हो। अगर मोर चेला बनना हे बेटा, हाँ। तोला बर के खोसरा घुसर के, हाँ। बेसरम पत्ता ल खा के, हाँ। तोला रेहे लागही बेटा। हाँ गुरुदेव। तभे तैं मोर चेला बन सकस। हाँ गुरुदेव, हाँ, हाँ, हाँ। धन्यवाद गुरुदेव। मैं वइसनेच करहूँ जइसन जइसन तैं बोलेस, बर के खोसरा म रहूँ, बेसरम के पत्ता ल खाहूँ, हाँ। अउ तपस्या करहूँ। हाँ, तब मोर चेला बनबे बेटा। हाँ गुरुजी। हाँ। तब मैं डन समझा? हाँ, डन हे बेटा। हाँ। तो ठीक हे गुरुजी। ठीक हे। मैं बैठ जाऊँ तपस्या में? हाँ। हाँ। अरे, मोला राजन रंगीला घर जजमानी करे बर जाए बर रहिस। भगवान के भक्ति म अतका लीन हो गे रहेंव कि टाइम के पता नइ चलिस हे। चला, भोंदू ल उठा देथंव, तेखर बाद जाहूँ। भोंदू, रे भोंदू, रे भोंदू, भोंदू। चल, अब महाराज तो जजमानी करे बर अपन जजमान घर चल दिस। अब इहाँ महाराज तो महीं हरंव। चल, अब केहेंव त ये साफ सफाई कर देथंव, झाड़ू वाड़ू मार देथंव। ओकर बाद तो ये दे, अब सब चकचक ले हो गे। अब गुरु जितने ये मैं ही हंव, ओकर जगह में बैठ जाथंव। महूं भगवान से डायरेक्ट बात कर लेथंव। शाम तो हो गे हे, अब मोला ठंडा लागत हवय। जाथंव कम्बल ला मांज के लानहूँ भोंदू जगह। ए भोंदू, अरे भोंदू। अरे। ए भोंदू। या हाँ, सुखवारो तैं। हाँ, मैं। हाँ, सुना। सुना भोंदू, हाँ। मोला ठंडा लागत हे, हाँ। तोर कम्बल ला देबे का एक कनी? नहीं दन वो। अरे दे दे ना भोंदू। हमर गुरुजी गारी देथे। अब्बड़ ठंडा लागत ना, दे दे ना भोंदू। समझे कर ना सुखवारो। कम्बल ला दे ना भोंदू। ते इसने मोर तीर में आथे त मोला एकदम कैसे कैसे लागथे गो। एक कन दे ना भोंदू। नहीं वो हमर गुरुजी गारी दिही। तो गुरुजी ल मत बताबे ना। देख फेर ये मोर दिल के मामला हे पगली। हाँ। हैं, मोर गुरुजी ल पता मत चलना चाहिए। हाँ। मैं दे देथंव, हैं? हाँ। ए ले। बाय। बाय। बाय भोंदू। बाय। Love you. हैं? Love you. एक खाओ। चल दिस रे, लेकिन बने लागिस त पताल मौका आइते गो। चल, मैं आश्रम के काम ला निपटा देथंव भाई। भोंदू, अरे भोंदू, अरे भोंदू। हाँ गुरुजी, पाँव परत हंव गुरुजी। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। जल्दी आ गे हो। हाँ, राजन रंगीला घला जजमानी करके आत हंव। हाँ। ठंडा लाग गे बेटा। हाँ। ओ, कम्बल ला लान तो। आप बैठो ना गुरुजी। हाँ। मैं आप बर चाय वाय की व्यवस्था कर रहा हूँ, बैठो, बैठो। हाँ, हाँ। बिराजो, बिराजो, बिराजो। हाँ, सुन ना गुरुजी। हाँ। आप मन एक कमंडल ले दे, हम चाय लाते हैं कथो। एक कमंडल में चाय लाने के बेटा? हाँ। एमा नहीं लाना बेटा। हाँ। कप हे वो बेटा, टंगाए हे। हाँ। उही मा जाके ले। भाई के चाय कैंसिल। कैंसिल कर। ओके। ये लाओ। कम्बल ला। कम्बल ला तो मैं टूरी ल दे डारे हंव। अउ गुरुजी कम्बल ला मंगात त मैं। अरे भोंदू। हाँ गुरुदेव। का करत हस रे? हाँ, लात हंव ना गुरुदेव, लात हंव, लात हंव। हाँ, जल्दी ला। सुन ना गुरुजी। हाँ। एक तो समस्या हे। का समस्या हे? बड़ा भयंकर समस्या हो गे। कैसे समस्या बताबे? वो हमर पड़ोसी हवे ने। कोन हरे? सुकवारो। हाँ। वो आए रहिस गा। हाँ। अब मोला कनी तोर कम्बल ला दे न, अइसे मांग के देख गे। तो इला बहाना नहीं बना।